ओ सनिक बेसी पैसा देल को लगे पैसा कति लेबो तो तू मांगबी कि नहीं तो हम तोर कपड़ा खोल के देबो की देबे तू कपड़ा खोल के माने तू जे मांगबी कि नहीं हां तोर दिल खोल के देबो तो उल्टा बात बोल दिल खोल के कपड़ा खोल के कौन कौन कमान जाने हम कमान मन ले कमान नाम बोलो कमान बोलो अच्छा कमान के नाम बोल तो हां अमरीशपुरी ओंगरेजपुरी चल तो ये ओंगरेजपुरी पूरी तरह खा चल तो नयन झुरझुरी नयन झुरझुरी आवाज केनी आगे नयन झुरझुरी केस ना नहीं बुझले कैंची लेबो हिया नहीं कुछ करबो ओकरा देखा चौतारी और ऐसा करी के एकदम कैंची लगा माथा में ठोक कर दे देबो नहीं सुन और जेटा खून भरा तो आंख कहीं न देते जातो कि नहीं ओकरे बोला नयन झुरझुरी उल्टा नहीं चलतो उड़ा नहीं चलतो तभी हां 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 हाय हाय अच्छा इटा हाई रोड केस ना होला देख मेसिन लेबो अभी तो मेसिन का जुग नामी गेली हियान भिड़ाबो आस्ते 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 मिडिल में छिली देबो और दोनों साइड में चूल रहतो मिडिल में गाड़ी जातो पो पा करे नहीं नहीं भैया नहीं चलतो नहीं नहीं चलतो बोर काटी आगे आरेकटा काटिंग छाओ अच्छा बोल एक कोप्पा एक कप्पा कितना है हां आई देखबो देखबो ओइटा देखे लो तो ओइटा देखबो बोला केकरा देखा देखबो ने तो औरी खा लेबो आई वो फिर के बोल एक कप्पा कितना है हां तो बोला केकरा देखाबो बोला देखा हम मैं देखबो नहीं अच्छा तू आई छुड़ा दे रे ए सुन कुछ नहीं होगा हां तो एकरे देखा आई ओकरा ने कोरे छोड़ा वो धीर रे तू देखबे कोप्पा धीर अरे वो धीर छोड़ दे एकरे देखाबो आसुरे सु तोरे कुछ नहीं है तोर कुछ नहीं है तो एकरे हां वो फिर आसुरे सु तोरे कुछ नहीं है तो वो फिर आसुरे ठीक छौ आगलो एकरे देखाबो एकरे देखो ठीक छ ए तू बच्ची गेली पहले दाढ़ी कमा दियो पहले हमरा लगी त बढ़िया कमान होतो बढ़िया तो एकदम बढ़िया सुंदर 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 नहीं तो तोरा क्रीम ठीक है भैया फॉर्म हाँ नहीं तोर क्रीम ठीक नहीं लवा का सामान ठीक है ओरिजिनल सामान है भाई सिल्लीगुड़ी का अच्छा इटा की इटा अस्तूरा इछारा मार ले उठा है मोस्ट आई बार की हो तो सब ये कप्पा भाई लावा ठीक है मौसी गे तो तनी कठाड़ में ये लावा नहीं होतो लावा
कमान का তাড়াতাড়ি করো মানে एक कप्पा कमान एक कप्पा हाय रे ठीक है कौन कमान है सिंदूर लगा तो 2025 के कमान लवा ठीक है भाई लवा कमान ठीक है বিয়া করবে আসতে বিয়া করবি তোর বিয়া একজন আর হবে না এক এখন লাউয়া এটা কি বলছিস লাউয়া मागे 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 बिया करता तो पाठा दे अरे जोने खाऊ का आई जोने खाऊ का के जाता बिहा करायला आगे लड़का बिया कर ले पाठा दे तो लड़का को तो बलिए दे दे मागे ए एक रे नाम होला एक कप्पा बहन ई कमान नहीं चलतो नहीं चलतो ना भैया अरे तो हिंदी में बोला दूल्हा राजा बुलाइए दूल्हा को हाँ दूल्हा राजा बुलाइए बेचे गली बंद तोर भी आए जावे बचमागी এটাই ভোর বাচ্চি গেলে ভাই হবে হবে আবার গার্লফ্রেন্ড দিচ্ছ তোর বিয়া আছে শোন হ্যাঁ নাতি হ্যাঁ আচ্ছা তোর নাতি লাগবে কি তুই নানি লাগবি তো শোন হ্যাঁ এটা লাস্ট বিয়া হ্যাঁ তো যে মাंग ভাই ফোটা উড়া দিয়ে ফোটা শোন फोटा भी ना पहले कमांडा कर ले तो कमावे तो फोटा नहीं उड़ावे चुन चुन नहीं पड़ता हम ना हाँ नहीं तू तो ये देखा ली लेकिन नानी लाउआ देखा नहीं वो तो ये देखा लेके हाँ नहीं तो लिया ठीक है मैंने चाइना का तो लिया है आस्ते तू तोलिया लेकर ही ना माँ जी से बोला लेकर
देख तू का मांग ले बुला के लगा दे सुन भैया मने मैं लाऊंगा चलो कि नहीं तो हम हमरा बाबू को बोल लियो कि तू खींच के रख अच्छा चल जल्दी कर सब तो तोर से ले ले बाबा मारो के छ ले बोले कर अच्छा सुन सुन हाँ ईटा तो लिया ठीक है ईटा तो लिया हाँ ईटा तो लिया ठीक है अरे भालो करे कमान करे हमरा शरीर तो नानी देखल पाई छी की हो एकदम लकड़ी के मतलब सुखी गेली हाँ तो की लेबी हाँ तो सुन ले ओए शरीर मोटाई का वास्ते कि नहीं दूध दूध के यदि कोई व्यवस्था दूध खाबी से दूध हाँ गोरू गोरू तो दूध खाबी कि नहीं तोरे ऐसा दूध देबो कि नहीं हाँ, तो बाप को नहीं खिलाओ। हाँ नानी दे हाँ हाँ तू दे बोली कुत्ती का दूध पीबे बेलवा यहाँ गो दूध हाँ पी जान तो हैया ना ई कमान कर दे तू हमरा छोटा भाई मारी कमान कर दे तू नहीं no. अच्छा तो नहीं। अच्छा सुन भैया भैया अच्छा तू राग है क्या अच्छा सुन तब हमरा है तू रागी के ना हाँ हाँ के दीदी मौसी हमरा देखी कुत्ता के बच्चा मन में होई छौ हाँ कुत्ता के बच्चा मन में अगर मौसी हमें कोई खराब हाँ हो भैया देखी कुत्ता के बच्चा मन में होई छौ हमरा हाँ कोनो अरे दूसरा कुत्ता के लवा बच्चा तू तू हमरा तोर से मांग लियो तोर कौन बैरा है क्या तोरा हम कुत्ता और कुत्ती की बात बोलियो तू नहीं बोली कुत्ती की बोले तू तो खबर का भीती बोला हाँ ये लवा लवा हाँ ले तर कोड़ फट्टा नहीं कोड़ फट्टा नहीं No. अरे लेवा कोड़ फट्टा नहीं सिनूर लग गला अरे लवा गेले थवा कटला वनिया गेले बजा अरे दुकानी भैया से भेजला लालिया के प्यार गेला आगे तो चाहता अरे लाया गेले थोड़ा कटक लालिया गेले बजा दुकाने भैया से भेजल प्यार करी के 6 महीना के पेट गेला आगे अरे लवा कोड़ खुल्ला रे की बात बोलली हाँ की बोले 6 महीना के पेट वाला माने तो सुन हाँ सुन तू देख ली ना हमरा कन्या के पेट छै तो सुनना जखनी सुन पहले जखनी तरकारी आलो कि नहीं हाँ तो बाजार गेलो हाँ हमरा भीड़ में नहीं अरे
मुचार देबो तारे एकदम सुन मुर्गी बता जखनी तोर कनिया गेलो कि नहीं तो ये माने सरपट हलो सरपट हाँ और जखनी हुन्ना से बढ़ालो कि नहीं मांगे इतना बड़का पेट की बात बोलिन तू हाँ अभी देखिছিলাম। सब कोई देखो और बोलको कि एकरा पेट कैसा होला कैसा हलो अब कैसा होला कैसे कहो हां अगे मानसी कैसा पेट होला हम सीन तू नाना जाल देखली चलियो सुन सुन अच्छा, तोर पेट है सुन हां पेट छाव हमरो पेट तोरा पेट छाव तोरो पेट छाव रे पेट छाव मौसी पेट एका नानी के एकरा पेट के त सब छाव ओकरा ओकरा पेट के सफा हो जाना है माने कि वो की हिजरी ना हो नानी सुन के नानी सुन एकटा ई सुन के एकटा और एकटा जिनिस देबी की लेबी हां देख जाति व्यवसाय में कि नहीं बहुत दूर दूर जात में होई चूल कटे के वास्ते कि नहीं हाँ हां तो भूल जाए कि नहीं नानी टेंग दरद हो जाई गाड़ी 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 गधा घोड़ा की देबी तू चियार नहीं ले अभी हाँ वो ले बैठे चियार कुटुम सा गाला से कि नहीं सुन या कुटुम सा नहीं तो आप ठीक है ए लवा आ जो जा कटी दे जो कटी देबी जो ओए लेवा या जल्दी कई जी ले के हमरा ए लवा ले तू काटबी हाँ चियार देबी हाँ हां तोर बढ़िया चेयर दे हाँ हाँ तोर बापो नहीं बैठला है तो बोसी बाड़ी कुकुता दे बोलावा रे लवा ना बितोरे बाहर कर निका लवा का गांड में ढुकी गेल बाहर कर निका चलो हगा दूर से नहीं मिर्चाई लियो मछलिया लाके दे बैठे मस्त खुंटा के नहावा केता और कमान नहीं करबो मछल लियो धरनते चल लियो घर बोला ले भी दूसरा साला दूर से नहीं बैठे चियार मांगे खुंटा बोली बसी वाले चार दी बोला चूल काटा हो गेले बोले की करबो बोल माने मेरे किसी कर ली हां हां लड़का झुम्मा नील लगा लड़का और की करबो अरे मालती आना लगे रे लवा हां अरे बाहिन आने रख ले रे दौड़ा आला तोरा दिन के सजल रे दौड़ा आला हम जाय छै घर हां तू कर देबी कमा अरे लवा ए लवा सुन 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 की बोली तू तोर गोरा लगियो जे माने हमर चूल हो गेल बहिन आले गेली हम मौगी कुटक लगा लियो नहीं हमर चूल हो गेल चूल चूल नहीं बोल भूल हो गेलो हां भूल हम हे नहीं नहीं तू की बोलली बात का आई तुराई गेली हां जखने तोर कने डिलीवरी व्यवस्था हलो हां तने पूरा दिन में हाँ। तोर बहन के बियाह होने बगल होला लो हां ठीक है हमरा बहन का बियाह बलपुर मॉल चलो हाँ। और हमरा मौगी के बियाह दुर्गापुर मॉल चलो हां हमरा बियाह दुर्गापुर मॉल चलो मौगी के घर दुर्गापुर में तो चलो माने आना गेली तोर कने डिलीवरी तो बोला कि रहे दे माया का तो बहन के न लेका ले अपन घर उटा बात बोलली छोटन बहन संगा सुतबे रे लावा ई सुतबा दीदी सुतबा तोने सर करिया सुतबा ई राम दुहाना सुतबा अपना मने फुचुर की बोलली तू काना तोर बहन संग नहीं सुतली तू हां तू देखली हम नहीं देखलू हां का देखली तू तोर घर गेल हां डरिक मुचा ले एकदम हमरा डरिक मुचा ले बोल डबल बात बोलू एकदम सुन जखनी तोर बहन हलो छोटका छोटका तू हाली बड़का
इतना ठीक है हाँ तोर बाप माई गेलो काम करेला हाँ तो तोर बहन के लेके सुतली नहीं भीड़ में हाँ अच्छा चूल कटला हो गलो कान से ना करबो अच्छा, ठीक है हम मारल बोलबो नहीं तू मारबे हाँ जहां बोलबो हुए मार आई तो बहन बेटी दान में दिल को हाँ नाश्ते नाश्ते नाश्तो आई लो बात चल जल्दी कर अरे बढ़िया डब्बा सुन। गेला सुन है माथा मारबी हाँ माथा में हाय रे थाम के तू नहीं पारबी थाम नहीं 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 बढ़िया पड़तो ही ओकरा दे ना वो नहीं पारबो हाँ बोल ठीक छौ मारल बोलवार मार दे हाँ ले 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 मार भाई भी बोल के माथा मार लियो आई हुल्लू के लगा तुम ये तो बोल उसने ये तो बोला माथा मार हमरे भूल होली नहीं तो हमर अच्छा ठीक छौ पिछवाड़ा मार दे पिछवाड़ा में पीछे में पिछवाड़ से नहीं होते पिछवाड़ तू मारबी हाँ भालो करे मारबी हाँ पीछे में कोठे मारबो जखनी बोलबो तखनी मारबी नहीं तो धरी पिछवाड़ा मारबी ई बार की नहीं ई नहीं पारतो हम नहीं तोर से नहीं होते आई हम पारबो हाँ तू मारबी हाँ मुख में मारबी मुख में मार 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 वही बोल के भाई मुख में मार तो मुख में मार के ए हम अपने मुख में मारे के बात बोल लियो तू बोलली बोले ना मुख में मार हम बोले सुई का मुख में मारबे सुई के बाद बोल के बोला मुख में मार तो मुख में मार हमरे भूल होल छलो तो हम तोरे तो हम अच्छा ठीक छ हैं कान से ना हो गेल आई की खाते बोली दे दे छियो हैं तू की नहीं भात दाल रोटी सब्जी मोटा मोटी 20-25 बच्चर नहीं खावे इसे निकाल नहीं दिया नहीं तो कान पक भरभरा तो और की खाते खा तो बुझले इमली का अचार असलाम का अचार माने हरिया नेमू कागजी नेमू जट्टा खट्टा खट्टा जिनिस रहतो सब बेटा खिलावे अरे भात तरकारी खाने से फूल ही जातो और ई ओय कौन महीना चैत महीना कि नहीं चैत महीना का शीत गिरतो जे उटा कान में लगाबी हां घाटी बतो हां अरे नाना नानी लागबो नानी हमरा बख्शिश दे हाय रे लगवा हां हाय रे हां दे तेरा ध्यान में की लग गेलो अरे मौ की झलकल ताप बेटा हमरा भगाए का बुद्धि कर ले तू तोर घर में नहीं लग नहीं बख्शिश दे बख्शिश लेबो बख्शिश नहीं लेबो बख्शिश नहीं लेबो का बख्शिश लेबो बख्शिश बख्शिश पैसा पैसा हां दे पैसा दे हम देबो जेकरा बेटा उ देतो तो ओकरा बाप माय काम छौ ओकरा बेटा हम देबो तो बाप माय काम छौ बाप माय तर बच्चा बोला गेले किया नहीं त मल्ला किंदर कहीं छूट देबो अते हुआ बोल अते हुआ अने देखने जाओ ओके पिंकी दीदी पैसा दे बाक वर्ष नहीं कंजूस छौ तू हां देतो तू चल जा पैसा दे ओ रानी माँ ओ रानी माँ हो जैसन सोच ले रही वैसन तू मोर बाबू दिल के निभोर बाबू हो जैसन सोच ले रही वैसन तू मोर बाबू दिल के निभोर बाबू दिल
रानी माँ डलिया डलिया अगे पिंकी दीदी डलिया के अगे डलिया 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 केला वाला डलिया रानी माँ इधर काम कीजिए डलिया आ जाएगा हरियाणा के गाछी में गे मैया के गाछी में हमर गिर गेल कान के बाली आम के गाछी में रहने वाले कुमार मैया बिसरी के चरणों में 50 रुपया दान उसके साथ 16 आना दक्षिणा दिए 16 आना था 1 रुपया दक्षिणा दिए मैं जो आशा लेके दान के उसका आशा पूर्ण करना उसको बैंक में कभी सब का दान करनी हो यही कामना करता हूँ बोलो बिसरी मैया की अरे याद के काची में তবে মামাসিরা সবাই মিলে আমার ছেলেকে আশীর্বাদ করে যাবে কেননা বিবাহ করতে যাবে উজানিনগরে যদি তোমরা আশীর্বাদ না করো না জানি হয়তো আমার ছেলের অমঙ্গল হতে পারে ভালোভাবে নাও আসতে পারে তাই সবাই মিলে আমার ছেলেকে আশীর্বাদ দিয়ে যাবে আরে গন্ধ পানিয়ারে যে গন্ধ ছোয়াবো বালার কেসে প্রথমে ছুয়াবো গন্ধ গণেশের ঘটে প্রথমে ছুয়াবো গন্ধ গণেশের ঘটে আরে ওই পাড়াতে আছে লক্ষ্মীর মাসিমা আরে ওই পাড়াতে আছে লক্ষ্মীর মাসিমা আর বন্ধ ছোয়াতে আসে
আসে। আরে ওই পাড়াতে আছে লক্ষ্মীন্দরের মাসিমা, ওই পাড়াতে আছে লক্ষ্মীন্দরের দিদিমা। গন্ধ ছুয়াতে দেখো আসে বন্ধে, গন্ধ ছুয়াতে দেখো আসে। বেশ, আমার গন্ধ ছুয়ানো হয়েছে, এইবার কোথায় সেপাই তোমার মহারাজকে ডেকে পাঠাও। প্রণাম হয় গো। আশীর্বাদ করি সনকা। বলি স্বামী গো, বলো। আমাদের যতগুলো বিধি ছিল সব আমরা হয়েছে। সব কিছু আমাদের সম্পূর্ণ শেষ হয়েছে, শেষ হয়েছে। বিধির কাজ শেষ হয়েছে। এইবার তুমি তোমার ছেলেকে সাজসজ্জিত করো। বেশ, আমি তাই করব সনকা। তুমি দাঁড়িয়ে থাকবে, আমি আমার নখাইকে আমি সাজিয়ে দেব। বেশ, বাবা নখাই, ওগো পিতা, তুমি জানো বাবা, বলো বাবা। আজকে তোমাকে আমি বোর সাজিয়ে দেব। ওগো পিতা, হ্যাঁ, সত্যি বলেছো পিতা, সত্যি বলেছো। আজ আমি চম্পানি নগর থেকে উজানি নগরে যাব, বিবাহ পরিবারে যাব। এই মতো গেলে তো হবে না গো পিতা। তাই তো নখাই আমি তোমাকে বোর সাজিয়ে দেব। তাই হবে পিতা, বেশ, আমাকে সুন্দর করে বর সাজিয়ে দাও পিতা। নখাই, ওগো পিতা, আরে ধুতি তুমি লেহরে নখাই, ধুতি তুমি লেহরে নখাই, মানিয়া রোদুলা ধুরি। ওগো পিতা, আমি তোমাকে ধুতি পরিয়ে দেব। তাই হবে পিতা, তাই হবে। আমাকে ধুতি দাও পিতা, আমাকে সুন্দর করে পরে দাও। ওগো পিতা, কেন বাবা? আমাকে যেন সেই ধুতি দিয়ে সাজাও না পিতা। কেন পুত্র মোর, কেন? কেন জানো গো পিতা, জানো? কি হয়েছে বলো পুত্র? ওই না ধুতি দিয়ে না সাজাও গো পিতা, আমার পিতা সদা
বলো পুত্র মোর বলো ধুতি দিয়ে সাজাইও না পিতা। কেন বাবা সেই ধুতিতে কি হয়েছে? কি হয়েছে জানো? কি হচ্ছে বলো ওই না ধুতি রয়ু পরে সর্বে আবার ধুতি দেখিয়া ভয় লাগে গো। কি বললি? সেই ধুতির উপরে আমি দেখতে পাচ্ছি সর্পের দৃশ্য। সর্বের দৃশ্য। সেই ধুতি দেখে আমার ভয় লাগে পিতা। আমাকে যেন কেউ ধুতি দিয়ে আমাকে সাজাও না গো কি পিতা, বলছো পুত্র? সাজাও না। এই ধুতির উপরে তুমি দেখতে পাচ্ছ সর্পের ছায়া? অসম্ভব! এই ধুতির উপরে ওই চেঙ্গিমুড়ি কানি, ওই ধামানা ভাতারি কোনদিন আসতে পারে না এই চন্দ্রপতি সোনা আমার হাতে। এই ধুতি পুত্র মোর আমি কত যত্ন করে আমি যে তৈরি করিয়েছি। চিত্তে পিতা, আমার যে বড্ড ভয় পা। আমি ধুতি পরবো না পিতা, আমাকে অন্য কিছু দিয়ে বলতে সাজিয়ে দাও। খাই পিতা, এবার আমি তোমাকে কি দিয়ে সাজাবো জানো? কি দিয়ে সাজাবে গো পিতা? খাই ওগো পিতা, এবার তোমাকে আমি জামা সুন্দর পরিয়ে করে দেবো। তুমি আমাকে জামা পরিয়ে দিবে তাই না হ্যাঁ, পিতা? পুত্র মোর। দাও পিতা দাও এই যে নাও। আমাকে। ওগো পিতা, পুত্র মোর। আমি যে বারবার ভয় পাই পিতা, ভয় পাই। কেন পুত্র কেন? আমাকে জামা দিয়ে সাজাইও না গো পিতা। কেন বাবা? ওই না জামা দিয়ে না সাজাও গো পিতা, আমার পিতা সোনা গর্ব। ওগো পিতা, আমাকে জামা দিয়ে সাজাইও না পিতা। কেন বাবা? কেন জানো বাবু? বলো বলো ওই না পুত্র। জামার উপরে সর্পের ছায়া গো। ওই না জামা দেখিয়া ভয় লাগে গো। কি বলছো পুত্র মোর? এগো পিতা, এই জামার উপরে তুমি সর্পের ছায়া দেখতে পাচ্ছ? আমি যে বারবার এই যেন জামার উপরে সর্প দেখতে পাই গো কি পিতা। বলছো পুত্র? আমাকে বারবার জামা দিয়ে সাজাইও না। পুত্র মোর, ওই চেঙ্গুড়ি কানির কথা বারবার তোমার মুখে আসছে, আমি বুঝতে পারছি না। তাই আমি তোমাকে এই জামা দেব না। না গো পিতা না। বেশ, ঠিক আছে পুত্র মোর। নখাই, ওগো পিতা, এবার আমি তোমাকে কি দিয়ে সাজাবো জানো? কি দিয়ে সাজাবো পিতা? বলি পাগো তোমার বাঁধিব রে নখাই বানিয়া দুলালো রে। তোমার মাথায় পাগো বাঁধিব রে নখাই
পাকে বাঁধবে তাই না পিতা গো? হ্যাঁ। দাও বাবা এই ছিল। আমাকে সুন্দর করে বাঁধিয়ে দাও বেশ। সেই পা ওগো পিতা বলো পুত্র মোর, আমি যে বারবার ভয় পাই গো পিতা ভয় পাই কি বলছো? আমাকে সে পাক দিয়ে আমার এই পাক থেকে তুমি পাক বেঁধো না গো পিতা কেন পুত্র মোর, কেন? ওই না পাহাড় পাহাড় দিয়ে না সাজাও গো পিতা আমার পিতা সোনা বড় গো। ওগো পিতা, আমাকে পাক দিও না গো পিতা। ওই না পাহাড়ের উপরে ওগো সর্বের ছায়া গো। ওগো ছায়া দেখিয়া প্রাণ কাঁদে গো। বাবা লোকাই, কি বলছো? আমি যে বারবার ভয় পাই গো পিতা ভয় পাই কি বলছো বাবা? হে গো পিতা এই পাগের উপরে তুমি নাগের ছায়া দেখতে নাগের পাচ্ছ? ইচ্ছায় দেখতে পাই বেশ, আমি তোমার এ মাথায় আমি পাগ বাঁধব না। এবার আমি তোমায় অন্য কিছু দিয়ে তোমায় সাজিয়ে দেব। হে নৌকায়, ওগো পিতা এবার আমি তোমাকে কি দিয়ে সাজাবো জানো? কি দিয়ে সাজাবে পিতা ওরে পুত্র মোর, বলিহার তোমার পড়াবো রে নৌকায়, বানিয়ার দুলাল রে। বলিহার তোমায় পড়াবো রে নৌকায়, বানিয়ার দুলাল রে। নৌকায়, ওগো পিতা এবার তোমার তুমি আমাকে মালা পরিধানী করিবে আমারই গলায় তাই না পিতা পরিয়ে দাও পিতা পরিয়ে দাও ওগো পিতা, আমি যে বারবার কুম্ভকল দেখতে পাই গো পিতা আমাকে যেন মালা দিয়ে পরিধান করে না সাজাইয়া না গো। কেন বাবা, কেন? ওই না পাহাড় দিয়ে না সাজাও গো পিতা আমার পিতা সোনা বড় গো। পিতা আমার গলা ছলিয়া যাবে গো পিতা কি বলছো পুত্র মোর? আজ যদি তুমি আমাকে মালা পরিধানী করো পিতা হ্যাঁ, আমার যে গোলা বিষের জ্বালাই চলে যাবে গো পিতা। জানো খাই, এই মালায় আমি
কি দিয়ে তৈরি করেছি জানো? কি দিয়ে তৈরি করেছো গো পিতা? এই হীরা মুক্তা দিয়ে আমি সেই মালাটা তৈরি করেছি পুত্রমর। সেই এগুলো তুমি সব রং দেখতে পাবে। না গো পিতা, না, আমাকে মালা দিয়ে পরিধান করাও না, আমাকে সাজাও না পিতা। বেশ, আরো কিছু সাজিত রয়েছে। ঠিক আছে পুত্রমর, তোমায় আমি মালা দিয়ে সাজাবো না। হে নখাই, বলো পিতা, এবার আমি তোমাকে কি দিয়ে সাজাবো জানো? কি দিয়ে সাজাবে গো পিতা? এবার যদি আমি সেই দিয়ে তোমায় আমি সাজিয়ে দিই, তাহলে তুমি বোর সাজিয়ে যাবে। সত্যি বলেছো পিতা। কেন? আজ যদি আমি বিবাহ করতে যাব, আমার যদি মস্তকে যদি মালা, মস্তকে যদি মটক না থাকে, কি করে বোর আমার মানাবে? তাই না পিতা? পুত্রমর, তাই হবে পিতা, তাই মনে হবে। মহাকুটিত মহার পড়াবো রে নৌকায়, পানিয়ার দুলালো রে। বলি মহাকুটিত মহায় পড়াবো রে নৌকায়, পানিয়ার দুলালো রে। বাবু পিতা, আমাকে মোটকে দিয়ে সাজিয়ে দেবে, তাই না গো পিতা? সাজাও পিতা, সাজাও। আমাকে যেন মোটকে দিয়ে সাজাও না গো পিতা। কেন? আমাকে মোটকে দিয়ে সাজাইও না গো পিতা। কেন বাবা, কেন? ওই না মোটুকো দিয়ে না সাজাও গো পিতা, আমার পিতা সদা করো গো। ওগো পিতা, বলো বাবা, আজই আমার এই মোটুকে দেখে বড্ড ভয় পাই, কেন জানো পিতা? কেন কেন বাবা বলো? ওটা মোটু খের উপরে সরতে হলো ত্রিশূল। আমার মস্তক জ্বলিয়া যাবে গো। ওগো পিতা, আজ যদি তুমি আমাকে মোটকে দিয়ে সাজিয়ে দাও পিতা, আমার মস্তকে যে বিষের জ্বালা চলে যাবে গো পিতা, কি হচ্ছে? আমি যে মারা যাব। সব কথা বলো না বাবা। কেন আমি তোমায় যদি বোর না সাজাই, তাহলে এই চম্পানি নগর থেকে তুমি উজানি যাবে বিয়ে করতে। কেবা তোমারে বলবে সেই চন্দ্রপতি সদাগর নিজের ছেলেকে বোর সাজিয়ে নিয়ে এসেছে। ওগো পিতা, এগুলো আমি যে ভয় পাই পিতা, আমাকে সাজায় না পিতা। নখাই রে, বলো পিতা। এগুলো সব তোমার ভ্রম আছে, তুমি ভয় পাচ্ছ কেন? ওই এক এক করে তোমার ছয়টি দাদা চলে গেছে, তুমি শুনেছো কানে, তাই তুমি ভয় পাচ্ছ। বেশ, ওরে নখাই, আমি তোমাকে যদি বড় না সাজায়, তাহলে আমি কিভাবে নিয়ে যাবো বলো? তাই হবে পিতা, তোমার মনে আশা রয়েছে, আমাকে সুন্দর করে সাজিয়ে দাও। বেশ, এসো পুত্র আমার।
সাজিয়েছি। এবারে দেখতে তুমি কেমন লাগছো জানো? কেমনই লাগে গো পিতা? মন সাহাজিল সুন্দর দুর্লভ লক্ষিন্দর। সাহাজিল সুন্দর দুর্লভ লক্ষিন্দর। আরে মাথায় মুকুট ভালো শোভে গো। আরে সাহাজিল সুন্দর দুর্লভ লক্ষিন্দর। বহলাই গজমতি ভালো সবে সজনি গো। বহলাই গজমতি সবে গো। আজকে তোমায় আমি বর সাক্ষী দিচ্ছি। হ্যাঁ গো পিতা। এই চম্পানী নগর থেকে আমি উজানি নিয়ে যাব। তাই নেঘা মাত্র বলি ওই সদাগর বাবু, মেঘা মাত্র বলেন সদাগর বাবু। তুমি কোথায় থাকছো? সদাগর বাবু, যে বরযাত্রীদেরকে সবাইকে তৈরি করছিলাম, অনেক দূর যেতে হবে না, ওই জন্য তাড়াতাড়ি করছিলাম। তবে কি তুমি রেডি করে রেখেছ? হ্যাঁ, সব ঠিক করে রেখেছি। ওই লক্ষ লক্ষ হাতি, লক্ষ লক্ষ ঘোড়া, লক্ষ লক্ষ বরযাত্রী সবাই তৈরি হয়ে গেছে। হ্যাঁ বাবু, তোমার বাজনা পার্টি সব আছে। সব হয়ে গেছে। বাজনা পার্টির নাম হচ্ছে ঝাল্লু বাম। বেশ, মেঘামাত্র বলো সদাগর বাবু। তোমার এই রানীমাকে ডেকে নিয়ে এসো। তাই করছি। কেন? আজকে আমার এলাকায় সে মায়ের কাছে বিদায় নেই। পিতা গো, বলো পুত্র ময়। তুমি একটু অপেক্ষা করো পিতা। যেই মায় আমার 10 মাস ধরে নিজের গর্ভে রেখে মানুষের মতন মানুষ করেছে, হ্যাঁ, সেই মায়ের চরণ ধুলি মস্তকে নিয়ে আমি যাব বিবাহ করছি বাবা। এই তো পুত্র ময়। এবারে আমি আসি পিতা, আমি মায়ের কাছে বিদায় নিয়ে আসি। হ্যাঁ হ্যাঁ পুত্র।